बता दे रे पुरवा कवना दिशा में मैया रहेली, कवना दिशा में मैया रहेली। ए पुरवा हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में मैया रहेली, कवना दिशा में मैया रहेली। पूर्व पश्चिम की उत्तर की दक्षिण केहू न हमरा से कहेली। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में मैया रहेली, कवना दिशा में मैया रहेली। कंचन इब्राहिमपुर। हमके बता दे रे पुरवा। मिक्स बाय भाई रिकॉर्डिंग स्टूडियो बरियारपुर फोर लाइन सीतामढ़ी। नौ डिबिया तेल जरल कहीं न नजर पड़ल, देखेला मनवा हरल बा। नौ डिबिया तेल जरल कहीं न नजर पड़ल, देखेला मनवा हरल बा। कहिया ले आई माई बेटा के गौआ हमारा ई नजर में गरल बा। निमिया के झुलुआ झुलेली कवना दिशा में मैया रहेली, कवना दिशा में मैया रहेली। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में मैया रहेली, कवना दिशा में मैया रहेली। कंचन इब्राहिमपुर। हमके बता दे रे पुरवा। सुन रे पुरवा पी के परदेसिया उजवल चंदन जी पूछेला तोहरा से बात हो। पी के परदेसिया रोहित भूषण जी पूछेला तोहरा से बात हो। छोरी के चल जाली बेटा के अपना माई तो दशमी के रात हो। दूर हो के कैसे सहेली कवना दिशा में मैया रहेली, कवना दिशा में मैया रहेली। हमके बता दे रे पुरवा कवना दिशा में मैया रहेली, कवना दिशा में मैया रहेली। भाई रिकॉर्डिंग स्टूडियो बरियारपुर फोर लाइन सीतामढ़ी।